हमरा नहीं के खाए के, रउए खा ली। अरे कहत नहीं हमरा नहीं के खाए के, हम ना खाए। बाबुआ हो तोहरा खातिर प्यार से बनौले बानी, गैया के घिउवा चबोर के लगौले बानी। त अपना बेटी के खियाई। बाबुआ हो तोहरा खातिर प्यार से बनौले बानी, गैया के घिउवा चबोर के लगौले बानी। डाइटिंग पे बानी हमके घिव तेल माना बा, हरी हर सलाद खाली फल फ्रूट खाना बा। मारल करा डांड तानी, मारल करा डांड तानी, खींच के सपाटा बनौले बानी खाला बबुआ, बनौले बानी खाला बबुआ। मूली के पराठा बनौले बानी खाला बबुआ, मूली के पराठा बनौले बानी खाला बबुआ। हमरा लेट होता, शूटिंग पे जाए के बाद। अरे भूख लगी तो हम खा ले। हाँ रहुआ चिंता मत कर। खइला में करबा बबुआ जब तू कंप्रोमाइज, तोहरा से होखी नाही कौनो एक्सरसाइज। अरे 2 घंटा तो डेली एक्सरसाइज करी ले। खइला में करबा बबुआ जब तू कंप्रोमाइज, तोहरा से होखी नाही कौनो एक्सरसाइज। जे तू डिसाइड करबू हमर खान पान हो, नीम हकीम पड़ी खतरे में जान हो। खैला में फायदा नहीं खे, खैला में फायदा नहीं खे, बाटे बड़ी घाटा। ना खाइब तनी दूरे रख, तो टिफिन में दे दी का? ना खाइब तनी दूरे रख, मूली के पराठा ना खाइब तनी दूरे रख। मूली के पराठा बनौले बानी खाला बबुआ। हटाइबू कि ना सामने से? ई पराठा देखिए कि हमार खड़ा हो जाता कान।